सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी शाम के हो गए हवय, 7 बजत हवय, तो मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो मोर दद्दू मन के आज देख सकत हव, इमन पैसा ए दे फ्रिज में लुका है। ते मैं खाना बनाए ले आ गे हवं अभी। अब ए दे दादू मन अभी पैसा बर देख कैसे हाथ ला लमावत हवय। इमन अइसने अति करथे, शाम होथे ना, तहाँ पैसा बर अपन अपन ले होथे। तो चलो संगवारी हो, मैं दिखात हवं आप मन ला कि मैं का सब्जी बनावत हवं। तो अभी मैं बनावत हवं आलू अउ मुनगा। तो मुनगा ला तो मैं हा तेल म तराई कर लिए हवं संगवारी हो। तो एक झन बड़े दादू हा अभी पढ़ाई कर दिए हे चालू। तो का पढ़ाई करत हस दादू? का पढ़त हस? हाँ, नवोदय के तैयारी करत हे हा। अउ उमन हा ए दे पढ़ाई तो जरूर करथे, लेकिन थोड़ा थोड़ा करथे। उमन भाग जाथे, उमन पैसा के चक्कर में हे। अउ पूरा कपड़ा ला कचर पचर पूरा कर दे रहिथे। अउ मिट्ठू हा बस इखर नजारा ला देखत रहिथे अउ चुपचाप ए दे बैठे हे अभी। अउ जहाँ इमन ज्यादा कचकच करथे, तहाँ वहू चिल्लाए ला धर लेथे। तो संगवारी हो, अभी मैं बना डाले मोर मुनगा सब्जी बन गे हवय। ये टमाटर वाला मुनगा ए, ए ह बिना टमाटर के हरे। तो मोर सास के हाथ ह फ्रैक्चर हो गे हे, तो बिना टमाटर के खाना हे ओला, तेन नाम से। अउ ये बनात हव मैं हा रोटी, अउ ये पानी गरम करत हव। बहुत देखभाल करे पड़थे संगवारी हो, जब घर म कोकरो तबीयत खराब होथे तो। तो चलो आप मन मोर ब्लॉग वीडियो में बने रहो, अउ मैं आप मन ला दिखाहूँ कि मोर दादू मन के पैसा मांगे के रीजन। फाइनली संगवारी हो, हमर रोटी बन के हो गे तैयार। तो चलो फिर हम देथन, मैं दे डरे में दे अभी रोटी, ये अभी रोटी खावत हे। दादू मन ह इहिन पढ़ाई करत रहिन हे, अब उनकर पढ़ाई खत्म, काहे उमन ह अभी चल दिन टीवी देखे ला, अउ टीवी देखे ल उमन गइन हे, त एहा उतना टाइम टीवी देखत रहिस हे, जब उमन पढ़त रहिन हे त। अभी आगिस ए दे खाना खाए ला। खाना ए दे, दे डरे हवं इमन ला, इन खावत हे। का सब्जी खात हस? मुनगा आलू। हाँ, मुनगा आलू खात हे, सुबह के भाजी खावत हे। क्यों खरीदता है? अउ मोर दादू मन अभी देखत हेवय सीआईडी, मन सीआईडी ज्यादा देखथे, वही दे देखत हेवय। अउ एखर पैसा मांगे के सबसे बड़े रीजन हे संगवारी हो, के ह ले ले हवय भुक्की, अउ भुक्की दिखा रही कर रहे, अउ ये अपन पापा के इंतजार करथे के पापा ह कतना टाइम आही, त मैं हा दिखाना ऐसे करके। तो ए दे संगवारी हो, इतना बड़े हवय भुक्की, अउ एमा पैसा डाले बर सब झन में पैसा मांगथे। ओला कही पैसा दे, ओला कही पैसा दे, अउ पैसा मांग के ये ह एही म डालथे, तेन नाम से ना रोज पैसा मांगथे। तो संगवारी हो, मैं खाना वाना सब झन ला खिला पिला के, बर्तन भांड़े साफ करके, मैं खुद खा के अउ मैं हा आ गे हवं सोए के तैयारी करे बर। तो आप मन बिल्कुल मोर वीडियो ला देखा और सब्सक्राइब करा, लाइक करा। तो संगवारी हो, आप मन अपन मया दुलार बनाए रखिया।